ग्लोबल मैजिक जॉनसन सुपरस्टार। भाई डांस देखो, वीएफएक्स की कमाल था भैया। बीट काफी अच्छा था। बेबी डॉल जहाली जवानी में ओहो एहु बेबी ढेर मन रैपर के लोग बड़ा बॉक्सिंग होता। क्या फाइट। जहाली जवानी में अरे ना करा एहु बेबी लुक तेरे कपड़ा पहने की स्टाइल देखा, शॉर्ट अक्षय कुमार पहने ले। पाछे पछताइबू हो यार 75 मिल जाई है प्यार हमारे से पाइबू हो अरे ठुमका गजब। यार 75 मिल जाई है फोटो में देख ले रे। वीएफएक्स की कमाल है, रेंज रोवर पीछे वीएफएक्स की कमाल है। लेडीज नाच रहा है, कमाल के डांस पहले वाले की पीछे जो लड़का बड़ा सब ये देखो दोस्तों लगी है बोल लगी गजब के गाना वीडियो लगा रहा भाई। कैमरा नइखे ठीके मौसम जवानी ढाली तो हर जमाना कह रहा कौन सी में दिखाई दे रही है, पूछी कौन सी के साथ है। इतना ही गोराउर नइखे ठीके बुझी जवानी ढाली तो हर देखब के पीछे फॉर्म भी पूछी बहुत ज्यादा मारा जा रहा है। रोही नो डिमांड कितना कांड करे क्या लाइन बा यार 75 मिल जाई है प्यार हमारे से पाइबू हो ये काफी शानदार लग रहा है एकदम सिंहासन पे बैठ के यार 75 मिल जाई है प्यार हमारे से पाइबू हो गजब लग रहा है ओहो लगता है बिल्कुल सब कुछ राज करेलू तू अपना मन के बाद में दोस्त तू देबू काफी क्यूट बन खाली पवन के सब कुछ राज करेलू तू अपना मन के बाद में दोस्त तू देबू खाली पवन के तू बदनामी कब तक नाम कमाईबू पंद्रह में यार लाइन 75 मिल जाई है प्यार हमारे से पाइबू हो जाता बोलो। यार 75 मिल गई है प्यार जबरदस्त। से पाइबू ओह, यार 75 वीडियो तो शानदार बा भाई, शानदार वीडियो कोनो जोड़ा नहीं के। हम तो बिलीव ही ना कर पाई नहीं ना कमाल के वीडियो बाटे और खास करके बाटे ये वीडियो की शूटिंग पटना में भइल बा। पटना आरा में ही भइल बा और इतना कमाल के जोन की बॉलीवुड और हॉलीवुड के मतलब इस टाइप की वीडियो बन चुकल बा। ये बहुत ही खुशी के बात बाटे बिहार यूपी के कलाकार कलाकार खातिर प्लस में भोजपुरी खातिर इतना बड़ बात बा कि आपके बिहार में इतना बढ़िया डायरेक्टर बड़े, इतना बढ़िया कोई कैमरामैन बड़े। एमे आप लोग देखिए पवन सिंह कितना एनर्जी में देखे एनर्जी हां अक्सर हिनका ऐसा सीधे आप लोग देखम जब कोनो सीरियस रोल में रहले Serious role में साइलेंट रहले कम अब बहुत कम डांस करेले, हाथ पांव कम चलावे लेकिन में सबसे कई गाना भी बाटे हिंदी बीट पे बाटे जन बीट बाटे ये बीट मतलब रॉकिंग मतलब देखा जाए म्यूजिक एनर्जेटिक परफॉर्मेंस में पवन सिंह के। और एगो मॉडल वाली मौसम सिंह जिनका कि आप लोग जमाना पवन सिंह कहेला, पवन सिंह में देखले नहीं जा वो थोड़ा अपना तनी घबराई लगली है कैमरा के तरफ देखला तो भी नया एक्ट्रेस मॉडल वाली। सबसे कमाल था पवन सिंह में कोई लुक चेंज हो रहल बाटे हां जोन की कुछ ना मतलब डायरेक्शन कमाल कमाल हो आप लोग सपोर्ट जरूर कर जैसन चीज के काहे के गौर देखी पवन सिंह के लुक एक एगो फुल पैंट ऊपर के पैर में वो जोन की अक्षय कुमार अक्सर आप लोग देखेंगे और आप लोग बता दी कि गाना के ऑडियो के बहुत लोग ऑडियो के बहुत लोग सुन ले बा, 70 लाख से ज्यादा लोग सुन ले बा ऑडियो के। तो मतलब गाना चर्चा में रहे और गाना में जोन की जो को बैकग्राउंड में अलग से हीरोइन नाच रहल बड़ी वेस्टर्न टाइप से थोड़ा हॉट सेक्सी ड्रेस पहन के मेहनत कर गई बा, अच्छा लगा रहा वो चीज अच्छा लगा एक बार टीम के जोन ये गाना के टीम लोग कहते कि का से बेस्ट का कर दी कि लोग के देखे में अच्छा लगी ऊ ट्राई कर गई बा, मेहनत सब कोई करेगा। एक सबसे ज्यादा खासियत ग्लोबल जंक्शन म्यूजिक के भी हां हमारा लगा ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर लो क्वालिटी के वीडियो रिलीज ना होला। बैक टू बैक जीएमजे तो सब्सक्राइब करिए चैनल के और ये वीडियो के लिंक भी नीचे बा ओरिजिनल वीडियो रिक्वेस्ट करता नहीं कि मतलब गाना जोन बानू कमाल के बा फाड़ू बा रेटिंग छोड़ी ना आप लोग रेटिंग दी जा कितना बाटे आप लोग हां आप लोग बताइए कि गाना का कितना रेटिंग देम जा। सिंहासन पर बैठल बड़े कुछ नया लोग बताते
एकदम किंग रॉयल टाइप के लाग रहल बा, अच्छा लाग रहल बा देखे में। कैमरा एंगल में देखने जे कैमरा कैसे जा रहल बा, जैसे लाग रहल बा कोनो चीज मतलब मतलब बहुत कुछ हट के कइल गेल बा कि कुछ नया कइल जा, उम्मीद कुछ ना रहे बेस्ट कइल जा। मतलब सबसे बड़ी चीज में कहीं लंदन वंदन लोकेशन दिखाओ जे, जैसे आप लोग देख रहे हैं देखो कौन से वो तो लोकेशन दिखा दिले, लेकिन में मेहनत सच में इतना ही डायरेक्शन के कमाल बा, डायरेक्शन कमाल बा, कैमरामैन का इतना बढ़िया बड़े, बहुत ही जबरदस्त वीडियो बाटे। तो आप लोग कितना स्टार देहल चाहे गाना के वीडियो के अपन राय जरूर ही बताई जा, और साथ ही साथ आप लोग बता दीजिए कि भैया भी सिंगर हो और इनका देवी गीत रिलीज भइल बा 2 गो भोजपुरी वर्ल्ड यूट्यूब चैनल पर। उस दोनों वीडियो के हम डिस्क्रिप्शन में लिंक भी देले बानी, वीडियो के डिस्क्रिप्शन में लिंक बा, आप लोग उजा से भी जाके ये दोनों वीडियो भैया के देवी गीत के वीडियो देख सकते हैं। बड़ा ही जबरदस्त गावेले और बड़ा ही प्यार आप लोग से मिल रहा बा, 40-50 हजार व्यू मिल गइल बा गाना के। तो आप लोग एक बार जरूर ही देख के बताइए कि आप लोग के वीडियो कैसा लागल बा। बस ये रिक्वेस्ट बा कि जैसे सब कलाकार के प्यार आशीर्वाद देवे नहीं जाए, भाई के भी अगर भाई दोस्त जौन भी समझत नहीं जा तनी से प्यार आशीर्वाद दी जाओ दिल में, तनी हमरो की जगह दी जा, तनी से आप लोग सपोर्ट से हमारा बहुत खुशी मिली हमरा। जरूर आप लोग देखम जा, शेयर करम जा, अच्छा लगी तो गलती हो जाए तो अपन भाई दोस्त समझ के माफ करम जा। लव यू एकता बना के रखी जा। और जीजी तिवारी जी हमारा नाम है, जीजी तिवारी जी नाम हमारा नाम निकेत तिवारी, तिवारी ब्रदर्स के चैनल को सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा लीजिए, कोनो वीडियो डाली जा आप लोग के पास सबसे पहले पहुंचे। जय भोजपुरी एकता बना के रखी जा।